राम रमा रमणं समनं, भवताप भयाकुल पाहि जनम। जय राम रमा रमणं समनं, भवताप भयाकुल पाहि जनम। अवधेश सुरेश रमेश विभो, शरणागत मांगत पाहि प्रभो, शरणागत मांगत पाहि प्रभो। का मनीता मान ला जुत्ता चाचा? अब ई उम्र में का मनीता मन है बबुआ? मनली तो है कि मालिक के घर एक लड़का हो जा जेकर लेके गोदी खेलाई। ऐसा आइए बबुआ, तू का मनता मन है? सबके ना बोले के चाहिए चाचा, फल ना मिला है। जैसे हम जनबे न करे तोर मन के बाद छोटका बउआ खातिर व्रत करा। लेकिन ये बाबू, ये बच्चा हम साफे कह दिलियो, ज्यादा लाड़ प्यार अच्छा ना होवे। अच्छा चाचा, ये सब बात जाएगी। अच्छा अच्छा, गलती हो गई, क्या करिए बाबू, ये घर की नीमत खेली है से मुहुआ से बच्चा निकल जाए। चाचा आज के दिन तू मुरली का आशीर्वाद ना देबे। देबे कैसे ना, वो हमार छोटका मालिक है, आशीर्वाद ना देबे। अच्छा चला चला चला, तब तक भूखल प्यासा रहो। चला या भगवान। राम राम बाबू। राम राम महावीर, सब हाल चाल ठीक हो ना? हाँ ठीक है बाबू, बचवा बीमार है, उन्हें मुनिया कहीं 5 रोज से बुखार लगी थे। समनोरैना डिहुआ पर के समूचे खेतवा जोत ले गई। बाबू चेयरमैन साहब से जरा सा सिफारिश कर देती है। अरे महावीर, तो माथा में गोबर भरल हो, अक्किल उक्किल कुछ ना हो। ये बतवा 2 घंटा बाद ना बोल सका। देखा ही बाबू अलग दे के आओ, भूखल पियासल। ओह माफ कर दो। अच्छा अच्छा, हम सब ठीक करा दे बाबू। 10 गो रुपया उधार। अच्छा चलो बाबू चलो। बेटा ठीक से आरा गुरु पढ़ ली ना? हाँ। लेकिन ये तू का कर रहे हैं? का कर रही है? घर में कौन बात की कमी है कि तू जाता पीस रहे हैं? काहे बेटा, अपन काम करे में कोई हर्ज है का? ना ना ना, ये सब तोरा ना करेला हो तो। तोरा कहे से मैया थोड़े मान तो भैया, ये तो बड़ा हट्ठी हो। आगे तू चुप रह कमाए बोलवा। तोहनी कुछ कहो, हम तो गरीब की औरत हनी, ये सब भूल जाए कि अमीर बेटा के माए। बाप रे मैया, तोरा तो बैरिस्टर हुए के चाहलो। अरे दरवैया, अरे घरवा के दाना वाला तेरी के ना रे। अच्छा अच्छा, उस जन्म में बालिस्टर नहीं बनम। अब चल खा ले, मुआ का ऐसे सूख के लऊ है। अगे एक हम कोड़नी खड़ा खड़ा मुंह का देखई थे, पनिया दे ही ना हाथ गोड़ धोवेला। हाँ हाँ दही आई। हे राम, एगो बात बताए मैं बेटा। का मैया? बहुत रोज से सोच रही थलियो, लेकिन कह न रह हर। बात कोई गंभीर लगे था। मुरली बीए के इम्तिहान दिल गई है। कौन मुरली? तोर बेटा? हाँ, जिकरा 9 महीना पेट में पोस ली हल। जाने मैया, ये जवान में मुरली पहले पहले बीए पास कहलक है। तू 5 वर्ष से मुरली के नुका नुका के रुपया भेजे थी है ना? ना भेजती हल तो लिखाई पढ़ाई कहाँ से होता हल। लेकिन जे बेटा बाप के जितने में उनका जाली दस्खत बना लग, जिकरा बाप त्याग दिल का ओकरा तू। तब बाप हमरा तो किरिया देके नाना गेलन है कि ओकरा लिखे पढ़ेला खर्चा तू मत दी है। बाबूजी ओकरा त्यागल दी है, हम अपन भाई के ना त्यागली है। हम अपन कमाई से जो बजाई थी देवई, तोहनी के एकरा से का। बाबूजी जब मरल सुनहल तो तोहनी के पास हलव कोची, एगो ठन मनायल घर, 30 बीघा जमीन, ऊपर से कर्जा के ढेर। हम अपन मेहनत से सब बढ़ाई लिए है, 200 बीघा जमीन, इतना बड़ा मकान, काट गोदाम। अब हमार मर्जी, सब अपन भाई के दे दी, लुटा दी, चाहे दान कर। ये बेटा तो गुस्सा नहीं करबो। कौन कहतो कि तू हमार सतेली माँ है? असल में तो तू अपन बेटा मुरली के सतेली माँ लगाई थे। अच्छा बाबू, लिखा ही पढ़ाई, लेकिन अब सुन नहीं थी कि वो आ गई थे तो एक बस बस समझ गई। ये घर तोर और बाबूजी के हो ना, मुरली की यहाँ ना आवे के चाहिए। बढ़िया बात है। तो तू ये बात कान खोल के सुन ले मैया, हम ये घर छोड़ के जाई थी आज है अभी। हम ये नहीं सह सके कि दुनिया हमरा पर उंगली उठावे, कहे कि पाखंडी परमानंदवा बाप के ऐसन कान भरल गई कि मुरली उनकर मन से तो उतर ही गई हल, अब तो घरों पर न चढ़े दे थी। बैठो ना, कहती ना तो बैठो। अरे बेटा, जे तोरा बुझाओ कर, हम अब कभी न रोक बहू। हम सचमुच के माए बनेला चाही बाबू, बेटा की जिंदगी बिगाड़े ला ना चाहिए। मैया तू सचमुच माए है। हाथ का ही रोक ले, इखरिया तो खा ले। और पेट में जगह ना हो। 3 बरस के तू है ना, तभी से तोर पेट के नाप जाने। खो खो ना, खो खो। माँ गे माँ, मैंने कहा हंसई था। उन्हें मैया के देखो ना, अपन फुलटुसवा बउआ के किनारे लगे। सच चाची की तबीयत ठीक है ना? अब ठीक है सरकार। अच्छा। प्रणाम मालिक। प्रणाम। सितवा सब लकड़ी के जी मालिक। तो जल्दी भेज दिया। जी अच्छा। 1 2 3 4 5 6। राम राम बाबू। राम राम। राम बाबू साहब। अच्छा वो देसरी बाबू के माल चल गए हमने चाचा। जी हाँ। जय गोपाल बाबू जी। जय गोपाल। जुगल जी तू ही पढ़ा, ये तो अंग्रेजी में लिखल है। हाँ, मुरली के तार है। हाँ, मुरली के तार है जी। का का का, का लिखल है? लिखल है रीचिंग होम 10। माने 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 कल के गाड़ी से आवे खत्म। कल आवे खत्म जी। हो ले रे। हाँ, इनका 2 रुपया दे दी। अरे ये तो कम दे लिए, कितना अच्छा खबर लग गई है। अच्छा हमरा तो काम हो, अब हम जाए। अच्छा। सलाम मालिक। आज के तनी 1 सेर बालूशाही और 1 सेर बढ़िया खाजा भेज दिया। अच्छा। बोलिए मत, और देखा चीज बढ़िया होवे के चाहिए। हाँ दोस्तों। भैया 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 भैया, आप पागल हो गए लिए खुशी से, जाने कहा हो लिए आज। लेकिन ना तोरा ना बताइबो। देखो बक्का बने ले, आओ ऊपर हमरा साथे आओ आओ। कहाँ है मैया? कहाँ जाने, कुछ समझ में ना आवी है। कमला पागल। अरे कमला आवे छी बड़का भैया, आवे छी। का बात है भैया, बोला ना। ये जो कोठरिया हो ना, यहाँ ना रहो। ना रहो? वाह, तो फिर जाएगा कहाँ? तो कपार में और हटपटिया हम नीचे के छोटकी कोठरिया में जाए भाई, जो वहां से नयका तो सकिया रह जाइए सब ले ले आओ। दरबरिया कह दे। अच्छा। और सुन, तू अपन कोठरिया से टेबुलवा भी ले ले आओ। यहाँ 2 कुर्सी, एगो टंगनी। मगर भैया यहाँ रहते के? रहते रहते आ रहे एगो आदमी। मगर के? ओ छोटका भैया। अब माथा डोल लो, लेकिन खबरदार मैया से मत कहिए। परमा हम जान गेली, मुरली आ रही थे। जानबे कैसे ना, तोर बाबूजी हलन शेरपुरा के जमींदार के पटवारी, त तोर बुद्धि का कम होता हो। मुरली अवई थे हमार भाई ये पार के, तोर बाप दादा कभी पास करल तुन हल? ना बाबू, हमार बाप दादा तो ना कैलन हल, तोर तो करल तू ना। ना कैलन, ऐसे ना खुशी से पागल हो गेली है। ये देख फिर बाप हो गेली। जो जो दरबरिया के बुला ले, और देख भगवती कह दे जरा यार ठीक से बाहर रहते। और सुन, बात मुंह से निकलत में कि तू धड़फड़ाए लगले। कहा ना नए का ललटेनवा ले लिया। हाँ। मैया के कोठरिया में से। हाँ। समझ ली? हाँ। कोठरिया के रंगत बदल ले भाई। ये बाप बाप रे, आके ले दरबरिया, ये लग रहा कुतिया के हटा। अरे एक चदरिया और इन्हें जरा तान। दुबिन जी, ऊपर महाभारत की लड़ाई चले तो परमानंद के भाई आवे थे भाई। ना दुबिन जी, ठीक ना कर, परमानंद के भाई ना, उनकर गुरु महाराज आवे थे। भैया परमानंद बाबू के पढ़ाते नहीं है काम। भैया देख के आइलो है। भगवान सुनती देखो बेटा। अरे कमली, तू तो एकदम ताड़ हो गई है। भैया तू बढ़िया से तो है ना? परमानंद के डरे रोग दुख हमरा भी जब ना आवे बेटा। खोलो खोलो खिलावन, ये सामान सब ऊपर ले लो। जी बेर तो कमला मुरली को कोठरिया दिखला दी। बिंदु ना चिन्ना रानी है ये परमेश्वर भाई की बेटी बिंदु है। लड़कैया में दोनों एक ही साथ खेला है। हाँ हाँ, वही हमू सोचत हली। आवा छिटका भैया। मुंह क्या देख रहे थे? ले सामान। देखा भैया, तोरा खातिर बड़का भैया एक कुर्सी छोड़ के नीचे चल गए। अपने हाथ से नया ढंग से एक सजे तू तोरा ला कहा सुन कि बीए पास भाई। बाप रे। बड़का भैया कहा हसुन कि सफरिया आदमी के फुलदार चाहिए। अच्छा फुलदार। कमली चाय ना पिले मैं। अच्छा भैया। हाँ मालिक, बड़ा बदन दुखाई थो, आओ जरा दबा दो। जी बेच तो। आज बस बस देखिए, आज दर्द मत निकाल दे। खिलावन, जाओ कैसन लगे था? मन कुड़न तो मालिक, तू भाड़ जंगल में कहीं बढ़िया आदमी रहे। जरा धीरे। हाँ तो वर्णी राम गुणशील सुभाऊ, बोले प्रेम पुलकी मुनिराऊ, भूप सजेयु अभिषेक समाजू। एक दिन सपनवा में हर कौन गोरिया ले गईल जियवा हमार, क्षण भर मन से भुला लना उघड़िया, अखियां भइल जब चार। लगल करेजवा में तिरछी रे नजरिया, अरे तिरछी रे नजरिया, नजरिया हो हमरा के बड़ा दुख दे है, नजरिया हो हमरा के बड़ा दुख दे है। लगल करेजवा में तिरछी रे नजरिया, अरे तिरछी रे नजरिया, नजरिया हो हमरा के बड़ा दुख दे है, नजरिया हो हमरा के बड़ा दुख दे है। चमके चंदनिया, ओ गोरिया के रंगवा जैसे चमके चंदनिया, लचके बदनवा जैसे लचके नगिनिया, लचक बदनवा जैसे लचके नगिनिया। चला चले की उठे नदिया में लहरी, अरे नदिया में लहरी, लहरिया हो हमरा के बड़ा दुख दे है, लजरिया हो हमरा के बड़ा दुख दे है। मुरली बबुआ। हाँ, नमस्कार बुलाकी बाबू। जी है जी है, तू आ गेला। सुनलियो तू बीए पास कर गेला, मन जुड़ा गेल बबुआ। कहाँ ठहरल है? घरे। और कहाँ? परमानंद के घरे। हाँ हाँ भाई, हमर वही घरे है, तो और कहाँ ठहरब? ठीक है ठीक है। मुरली बबुआ एगो बात कहियो, बुरा तो न मनबा? कहे कहे, एकरा में बुरा माने के का है? तू सदानंद चाचा के लड़का है, यही से कहे थी बउआ, ई दुनिया केकरो ना हो। महाभारत पढ़ला है? जी हाँ जी हाँ, पढ़ली काहे ना है। हाँ पढ़ा लिखल काहे ना पढ़ला होई। सदानंद चाचा जे दिन आंख मुंडल हूँ वही दिन परमानंद सब जायदाद अपना नाम से लिखा ले। आखिर सौतेले भाई ना हथुन बउआ। राम राम बुलाकी भाई। भैया राम राम परमा बाबू, कैसन समाचार है? सब ठीक है। दाम उदम कैसन चले? सब ठीक। तुम कैसन हो? ठीक है। अच्छा बुलाकी भाई, वो शत्रुघ्न पाड़े साथे जो मुकदमा चले थलो, ओकर का हो? हम हार गेलियो परमा, तू तो जनबे कर न्याय और इंसाफ कहाँ हो। अच्छा अब हम चले थे। राम राम राम। अच्छा बाबू नमस्कार। ले बोली साइकिल ले ले जो और घरे जो। पूरे से निकलल है ना, कुछ खैले है ना पीले है। तू कहाँ जाता भैया? काट गोदाम। तो साइकिल तू ले ले जा, हम पैदल चल जाए। जा ना। अच्छा तू जल्दी जो। तोरा अब याद आवे पड़े तो, जबकि हम घरे लौट रहे। भंवरवा रहे गुंजराय, हो भंवरवा रहे गुंजराय। सपनवा सनहिया जगावे रस के सपनवा, रस के सपनवा सनहिया जगावे, हंस के पवनवा अचरवा उड़ावे, अचरवा उड़ावे, बहे पुरवैया दर्द अल से भंवरवा रहे गुंजरा, ओ कजरवा रहे मुस्कान। जिया के घुंघरा रे किसिया बरवा रहे गुंजरा, ओ भंवरवा रहे गुंजरा। मोरी नदिया के मद भरी अखियां चरवा रहे मुस्कान, ओ कजरवा रहे मुस्कान। काय जाई छो? अरे वो हमरा देख के बगल। बहुत लजाओ हसन। हाँ, जरूरत से ज्यादा। ए, तेरी प्यारी प्यारी सूरत को हर किसी की नजरवा न लगे, चश्मे बहुत दूर। तेरी प्यारी प्यारी सूरत को हर किसी की नजर ना लगे, अरे चश्मे बहुत दूर, चश्मे। अरे ऐसा का देखत है? बहु मिले थे, एकदम मिले थे। का मिलत है? ये फोटोवा देखा ही? केकर फोटो है? मीना कुमारी। वो के है? अरे मीना कुमारी के ना जाना है? बाप रे बाप, लाख लाख रुपया के रोजगार कर रही हीरोइन, सिनेमा में काम कर रही। हाँ। सिनेमा? ए, तोर नाम का हो? दीना। कितना बढ़िया नाम हो बीना ना, तब तो तोरा हम बीना कुमारी बना देबो। ए ए, मीना कुमारी, ए बीना कुमारी। अरे तू शहर में रही ना, अगर तोरा मन करे तो हमरे साथे शहरे चल चलिया। हम सिनेमा में काम करबो? हाँ हाँ, हम साथे ले ले चलबो, वहाँ हम सब बड़ी माना हथुन ना। ए, समझ ले तोरा लाख लाख रुपया मिलतो, ए, मोटर गाड़ी, घर द्वार, बाग बगीचा, अखबारन में हर रोज पर फोटो निकलते। भागमा के ना कलमोर छोड़ा पूता, हम तोर मतलब नहीं समझे का? लाख चल, चल, चल। शांति बिना नथिया कटले ना छोड़बो, तोरा रुक के रुक के कर दिबो। लड़की है कि आफत की पुड़िया, कमर टूट गई का भागत भागत। बाप बाप बाप, अब ना करो। हाँ हाँ, अरे बाबा छुप जा, छुप छुप छुप। रास्ता साफ है। तू कहाँ से आवे तेरे खिलावन? जाई थी गंगटा गाँव, पाणी जी के बुला। अच्छा, कान्हा के मुरलिया गोदबई, अरे राधा के टिकुलिया गोदबई, अरे गोद देबै फल फूल ओ पान रे। मैया मैया, हम शिव मंदिर कैसे जेबे? आज तो हमार सोमवार के उपास है ना। काहे कमला नहीं का? ना, कमला गेल थी जमुना के घरे, खिलावन गंगटा गेले और अयोध्या चाचा काठ गोदाम गेल थी। ला तो तू कैसे जाए मन बेटा? बिंदु साथे हम जेबी मैया। तू? हाँ हाँ, जाए से तो शिव जी के दर्शन भी कर लेबो, होने से घूम के भी चले भी। अच्छा जो, लेकिन देख जल्दी लौट आए। एकदम। यही तो घर लो ना। बिंदु थोड़ा याद हो? बिंदु, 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 हियर तू यहाँ पर है। बिंदु तोरा याद हो हमने हुआ पर खेला है? चाची हमने के कितना खिलावा है। अरे तू तू बोला कहा ना? बिंदु तू रो रहा है ना? बिंदु धीरे रख। बिंदु पोछा ही लो, पोछा ना। बिंदु देखा हमरा तरफ, देखा। हाँ अब चल। बिंदु हमने यही झाड़ पर झूला झूला ली ना? हाँ, अब तू हमरा एक दिन झुलवा पर से धकेल के गिरा देला। और तू तो बदला ले लेला, हमार हाथ काट के खून निकाल देला। शहर के बातें निराला, लाख लाख आदमी, मोटर गाड़ी, बस, रिक्शा, टमटम, कारखाना, मिल, चिमनी, सूट बूट पहन ले। ये साहब कैसा सुंदर सुंदर मुखड़ा और रोशनी, जगमग जगमग जगमग, और सिनेमा और सिनेमा, सिनेमा के पर्दे पर कैसन कैसन नाच, कैसन गाना, और डब डब डिगा डिगा, मौसम भीगा भीगा। ऐसे कहाँ से करे जी? एगो सर्कस के जोकर के हंसी है। तो तू सर्कस के जोकर है, गाँव में जोकरई करे है। ऐसा छापर मारम के तगड़े सुझे रख दो। खबरदार अब ही ही करके उल्लू कैसे हंसला है। हम कुछ दिन बाहर जाए थे मुरली, उतना दिन तू काठ गोदाम में बैठी है, काम कर दे। अच्छा भाई, खाली अच्छा करे से काम ना चलता हूँ, अब यहाँ के भी काम काज सीख ले। अकेले हमरा इतना जंजाल अब पार न लगा, समझ ली? जी अच्छा। फिर अच्छा बोले, बेमन के ब्याह कनपट्टी में सिंदूर। अच्छा देखो बहुत हो। नमस्कार मुरली बाबू। नमस्कार नमस्कार। राम राम जुगल भाई। राम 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 राम। कह हरिहर छत्तर के मिला से कहीं ना लौट लौटली। हाँ। अबरी मेला तो ऐसा लगलो है कि मत, इतना हाथी घोड़ा, लाखों आदमी के भीड़। बाप देखे ले चाहे है? हम सोनपुर मेला? हाँ, मुरली कहे था। तू तो झूठो मूठो कह के बिंदु के लजा दे थी भैया। वो बेचारी तुरा से न कह सकल, तू नहीं से ना हम। लल्ला, हम का मना कर रही है। ठीक हो बेटी, तू मुरली साथे मेला देखा। मुरली। हाँ भैया। बिहान सवेरे चल जाइए और देख सांझ तक लौट आई है। छुटका भैया कहाँ जाई थी मैया? बिंदु मेला देखे जाई थे, तू चल जा। ना रे बाप, हम तो दो मरतबे देख ली है ना, भीड़ धक्कम धुक्की, गोईठा के धुआं, मैया के मैया, हमार पेट भर गेल है भाई। पेट मत जाओ मुरली, खिलावन के जरूर साथे ले ली। हाँ भैया, एगो नौकर तो साथ में चावे करी। सुना, तू मैया बिजन हमरा ला ऐसे कहे कहला? ऐसे ना कहती हो हल तो तोरा मेला देखे ना ना मिलतो हल। लेकिन एकरा ला तू झूठ बोलला। छी छी छी। झूठ बोले के पाप तो हमरा लगे, तोरा न। ठीक हो, तोरा अगर बुरा लगे तो हम भैया से जाके कह दे कि सब बात हमें हम कही कही थी। मतलब हमने के न खोज सके, हम जानबूझ के के लिए। ठीक है आवा। हमरा के चाय दे, चाय दे, तू तो इतना भीड़ का कर लगा। अरे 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 ये सब हमारे पीछे पीछे भाग, हमको पागल है का? काहे मुरली साथे बिंदु के जाए में का दोष होइले भाई? दुल्हन जी हमर बात अगर तोरा बुरा लगा हो तो लगो, मगर हम तोरा अच्छे खातिर बोलबो। छोटका बउआ जवान हो गए, परमानंद बउआ से बिंदु बेटी के ब्याह ना होले है। मतलब कि गांव जवार के बात है, बिना शादी ब्याह के से न घूमे फिरे के जैसे कि। बिंदु, लड़कपन में हमने हिये पर खेला हली ना? हाँ। यहाँ पर बहुत चिड़िया के मेला जैसन लगल रहा है। हाँ। हम चिड़िया के पीछे दौड़ा हली, ओकरा पकड़े के कोशिश करा हली और तू नुका जाल करा हला। बिंदु, बिंदु हम लुका गेली है। अच्छा तो तोरा सब याद पड़ रहा है। हाँ। ऊ घड़ी तो तोरा हम ना खोज सका हली, लेकिन आज जरूर खोज लेबो। खोजो ना। अच्छा ला भाई, आजो न खोज सकली। ऊ घड़ी तो न खोजला पर हम गीत गावा हली और तू चोरी चोरी पीछे आके खड़ा हो जाल कर हल। तो आजो गीत गावा। अच्छा ये बात हो। लगल करे जुबा में तिरछी रे नजरिया, अरे तिरछी नजरिया, नजरिया हो हमरा के बड़ा दुख दे है, नजरिया हो हमरा के बड़ा दुख दे है। अखियां झुका के मने मन मुस्कैली, अखियां झुका के मने मन मुस्कैली, घूम के देख ली लगल कंकरिया, अरे जियवा में कंकरिया, कंकरिया हो हमरा के बड़ा दुख दे है, करिया हो हमरा के बड़ा दुख दे है। सुन सुन गोरिया रे हमरी बिनतिया, सुन सुन गोरिया रे हमरी बिनतिया, कैसे अकेले सही प्यार के दर्दिया, कैसे अकेले सही प्यार के दर्दिया, बढ़िया जल चढ़े रे उमरिया, अरे चढ़े रे उमरिया, उमरिया हो हमरा के बड़ा दुख दे है, उमरिया हो हमरा के बड़ा दुख दे है। लगल करे जुआ में तिरछी रे नजरिया, अरे तिरछी रे नजरिया, नजरिया हो हमरा के बड़ा दुख दे है, नजरिया हो हमरा के बड़ा दुख दे है। एकरा बाद का कर हला याद हो? एकरा बाद हम तोरा पकड़े ला दौड़ा हली, लेकिन पकड़ ना सका हला। लेकिन आज जरूर पकड़ लेबो। अच्छा। कार्य खिलाओ मेला देख ले। मेले के बाद मत पूछे मालिक, घंटे 8 घंटा में तो छोटका मालिक और बिंदु जी छू मंतर हो गेल तुम। आए माए, तो वहाँ से दोनों गेले कहाँ रे? कैसे कहियो मालकिनी जी, मेला का देखती हल हमार तो कपारे बम हो गेले। आइली हल हरी भजन ला ओटे लगली कपास। ये देखा ये कैसे आ गेल तू। ये ठेकुआ हमें बनावल हो भैया। परमानंद, भोरे पुरोहित जी आए थे। काहे ला भैया? तो ब्याह का दिन निकालेला, हम अब देरी ना कर सकही। मगर भैया। अगर मगर ना सुन बहू, 1 बरस से तू टाल बटोल कर रहे ले हैं। तू तो ना कहेले, लेकिन हम सब जाने थले मुरली के आवे के बाद जोई थले ना, तो ऊ तो आ गेलऊ। अब हम एको बात ना सुन बहू, ब्याह तो यही महीना में हो तो। सुन ला, बने थे कितना जैसे कुछ मालूम ही ना हो। अरे पुरोहित जी आवे थी ब्याह के दिन निकालेला। आय my का हो ना, जरा हंस हंस ना। चुप रहा कमला, वो सब सुन लेते थे। एक लावन भैया, हाँ एक ठेकुआ बड़ी बढ़िया है, खराब ना है, चलते चलते। भैया हो तो शहरवा में कौची कौची खाए के बेस मिला। शहर के बात मत पूछ दरवानी, वहाँ चलते हो ठोस बिस्किट, चिकन पुलाव, मटन ठोस, पुडिंग, आइसक्रीम, ठंडी पेटीज, पेस्ट्री। पेस्ट्री ई का हो? ये तो ना समझ में दरवानी, ये तो ठेकुआ में कुआ, शहर में कुत्ता बिलाई भी ना पूछे। चुप गधा करे के। तोरा से तो जरूरी बात कहला दी। कहा? राते तोरा से ब्याह के राय पूछ लिया। हाँ कहला। आज वही बात दोबारा पूछ रही, मगर ना भी कहते तो हमरा दुख ना। तो घूरी घूरी एक के बतिया पूछ के हमरा काहे लजावी था? हम कौन कसूर के लिए है? तू कोई कसूर न कहना है। लेकिन का ये सच नहीं कि तू मुरली से प्रेम करे? हाँ, हम प्रेम करे ही इसे कि वो यही परिवार के हक, तो छोटा भाई हक। अस्थिर होके सोच। कभी कभी लोग कर्तव्य खातिर हृदय के बलि देते हैं, लेकिन हम ऐसा नहीं होते। काहे कि हृदय के हम सबसे बड़ा के लिए। लेकिन ये सब बात तू हमरे से काहे कही था? आज ही बात हम साफ कर देवेला चाहिए बिंदु। तू हमरा आदर करा, श्रद्धा करा, स्नेह करा, सही है, लेकिन पत्नी के रूप में प्रेम तो खाली मुरली के दे सकता। तू ठीक कहा, ठीक कहा। हमरा मन में उनकर खातिर दुर्बलता। प्रेम की दुर्बलता मत कहा। प्रेम दुनिया के सबसे बड़ा शक्ति है। कहीं कहा, अब क्या होते? कुछ ना, अब तो ब्याह मुरली सा। रात तो तय हो गए। खाली थोड़ा सा फर्क पड़ता। भैया ठहर मुरली, कहाँ जाए थे? कुछ कहला हो? हम कलकत्ता जाना सोचे थे। कहला? घूमेला। घूमेला कि भागल जाए थे? समझ गई, तू हमार शादी में रहला ना चाहे, ना चाहे बिंदु से हमार ब्याह हो, काहे कि तू बिंदु से प्रेम करा है। कई बात सच ना है? हाँ भैया। ये बात सच है कि हम बिंदु से प्रेम करें, लेकिन बिंदु तो हमरा से, वो भी थोड़ा से प्रेम करे तू। मुरली, हम तोहनी दोनों से प्रेम करे, यही से हम कुछ खो न रहे। हम दिल खोल के तोहनी के आशीष दी थी। लेकिन एक बात, तो अगर बिंदु को तनिक को दुख देवी तो हम तोरा कभी माफ न कर सके। का बोले रे परमा, तू का बोल रहे हैं? देखने के ब्याह के बाद कही। के कर बियाह? बिंदु और मुरली के ब्याह। तो तोर ब्याह हो गई था ना मैया, मुरली साथी बिंदु के ब्याह होते, ये दोनों के आपस में प्रेम है। ऐसे मत देख मैया, हम कहे कि यही में एखनी की भलाई है, मंगल है। आशीर्वाद दे, आशीर्वाद दे ही मैया। जिया खुश रहा, सदा सुहागन रहा। कोना फूल बनवा से आइलै पवनवा, आइलै पवनवा, लेके मिलन के सनेस होना। कोना फूल बनवा से आइलै पवनवा, आइलै पवनवा, लेके मिलन के सनेस होना। उड़ी उड़ी मनवा छुअई आसमनवा, छुअई आसमनवा, जहाँ है सपना के देश होना। चंपा चमेलिया तो नया नया महके, जियरा हमारे काहे ने ओने बहके। चंपा चमेलिया तो नया नया महके, जियरा हमारे काहे ने ओने बहके। कल तक रहे जान आपन अंगनवा, आपन अंगनवा, लग है अब तो विदेश होना। कोना फूल बनवा से आइलै पवनवा, आइलै पवनवा, लेके मिलन के सनेस होना। सोलह सिंगार से देहिया सजैबै, नूर से त मंगिया भरैबै। सोलह सिंगार से देहिया सजैबै, नूर से त मंगिया भरैबै। देखे है त देखते ही रही है सजनवा, हमर सजनवा, अपन दुल्हनिया के भेष होना। कोना फूल बनवा से आइलै पवनवा, आइलै पवनवा, लेके मिलन के सनेस होना। है भौजी। अच्छा तू का बात हलई? का गीत ऐसी ऐसे ही काहे मन कल के? मन काहे केल को? का जानी? हम जाना है। का जाना? हम हृदय माने दिल माने मोहब्बत माने नौटंकी माने विदेशिया मन तोर कपार। अच्छा हाँ तोर माथा। चंद्रा, अरे क्या हुआ, चुप क्यों हो गए? यकीन नहीं आ रहा है। तुम? जी मैं चंद्रा। ये देखो। लेकिन तुम यहाँ कैसे आ गई? उड़ के। उड़ के? हाँ ये देखो तो पंख है मेरा। लेकिन तुम्हें तो गांव की जिंदगी से नफरत थी ना? थी, लेकिन क्या करती, मुझे एक चोर को पकड़ना था। चोर? जी हाँ। अच्छा गांव आते मुझे तुम एकदम कैसे भूल गए? नहीं चंद्रा। झूठ। चंद्रा, तुम्हारा नाम मुरली नहीं, चोरों का राजा। झूठे। नहीं चंद्रा, मैं सुनो तो मेरी बात। तुम बिल्कुल झूठे हो। मैं तुम्हारे लिए पिताजी से कितनी खुशामदें करके। अच्छा वो भी आए हैं? नहीं तो। अरे नहीं, नहीं, नहीं। देखा, मैं चोर को पकड़ने आई थी, खुद ही पकड़ी गई। ब्यूटीफुल। आओ ना। अरे छोटका मालिक के साइकिल वाला है। सुन, छोटका बाबू के देखनी है? हाँ। कने गए थे बिंदु जी के साथ है ना? वो लड़कियां कुर्ता पैजामा पहन ले हले। अच्छा ऐसे टुकुर टुकुर का देखा था जी? तोरा तोरे ना फुलझरिया हो ना? फुलझरिया हो तो नानी नकट्टा मुटका मुंह कैसे लगा हो? ये बिगाड़े लेना चाहिए। खबर किसी के डूबे बा तो संभाल। चंद्रा के माय अपन बादशाह कैसे बचेबा? कोई जवाब ना हो हरिराम। को बुला की ला लाला बाबू, हम कौन कसूर कैली है भाई? तोर बहिन से ब्याह कैलियो है, आउ का कैलियो? बोलो तोर घर उजाड़ देलियो। तोरा से शतरंज बंद ना हो तो? शतरंज के खेल कहीं बंद होले लाला बाबू? कहीं राजा वजीर में रहे, कहीं घोड़ा और पैदल। दिन रात संसार में दिन और रात पाप और पुण्य, अच्छा और बुरा के शतरंजी खेल चल रहे। काहे चंद्रा के माए ठीक कहली कि ना? अच्छा हरिराम जी, का तू सचमुच जमुना के देखा हो? देखा हो का देख रही है, इका बैठल तू लाला बाबू। असल में तू अपना छोड़ के दूसरा से प्रेम न कहला, यही से अपन बहनों के न देख सका। तो हर पागलपन न जाए। कैसे जैसे लाला बाबू, पगला की दिन रात पागल पागल कहीं से कहीं पागल बना जाए। तो ऐसे बैठा कब तक रह बाबू? बेटी के ब्याह के बारे में ना सोच। सोचे के कोई उपाय न हो लाला बाबू। इस जमाना के शिक्षा के मतलब जाना है, बस खाली अपन सोचा दूसरा के चूल्हा लगाओ। और तू ओकर मामू सोचते हो ओकरा बारे तो खेला जा हमरा साथ। खेला। आइए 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 आइए। ओह मुरली बाबू, आप किसी रास्ता भूल गए हो? अरे मामा, मैं मुरली को पकड़ कर लाई हूँ। ठीक है, तोरे वजह से सही, कम से कम मुरली बाबू के पाँव ये कुटिया में तो पड़ गए। चलो चलो। वाह वाह, बहुत अच्छा। चलो बैठो बाबा। ये मुरली प्रसाद यही कहली चंद्रा के माय के कि आवाज पहचानन लगी थे। पर देख लियो तब तो डोरे में न लगा जी अभी कुछ तय ना कैली। ना ना तय कर ला, तय कर ला। चकमक चकमक रोशनी में आप चौंधिया जाए, भला के बुरा देख, बुरा से भला के। हरिराम जी जमुना थोड़ा माफ दे दिल को। माँ हाँ इतना खाया कि सांस नहीं लिया जा रहा है। लो मुँह खोलो। छोटका मालिक चलावन इंदू जी कहतू ने कि बड़का मालिक तोर इंतजारी में हतु। इंदू मेरी बहन? नहीं नहीं वो इंदू जी साथे छोटका मालिक के बियाह होवेला है। बियाह? चलावन हाँ तू जो कह दिए थोड़ा देर ला रही है। अच्छी तुम्हारी शादी हो रही है, तुम शादी कर रहे हो? चलो तुम रो रही हो, यकीन करो मैं ये शादी नहीं चाहता, लेकिन मैं क्या करूं भैया माँ। चले जाओ, चले जाओ, भगवान के लिए मुझसे कुछ मत कहो। चंद्रा तू चला भैया। भैया अरे तू तो हरा दिले। बहुत रात हो गई ऊपर माँ, चल अब खा ले। लेकिन मुरली तो अभी तक ना आइलो है। अब उकराला बैठे का जरूरत नहीं है। कमली जो चौका लगा। तू मुरलीला सोचे ही, ऊका तोराला सोचे हो। चल उठ, चल। तो आप लौट ले हैं, देख तो रात कितना बीत गया। चल खाए चल। हम खा के आवे थे, ओखनी छोड़वे न गेलथिन। ओखनी के? अब बुलाकी लाल के बहनोई हरिराम बाबू और उनका बेटी चंद्रा साथे कॉलेज में पढ़ा ले। एक बैग मुलाकात हो गई भैया। ठीक हो, खबर दे देते हल, हमनी आसरा में तो न रहती हल। जाए नहीं मैया, ढेर दिन पर मिलल थी सब, देर हो गई। चल हमरा खाए लगे। मुरली एगो अनाथ लड़की के साथ मुरली के बियाह हुई। वो लड़की देखने में कैसी है मामा? ना वो लड़की मुरली के जोर के ना है। ऊपर जोड़ी तो तोरे साथ बैठा हो, शिक्षा दीक्षा सब बात में मेल हम। लेकिन मुरली की तो शादी भी ठीक हो चुकी है। ठीक है बे, ठीक होने में कितना देर लगे है। मन मिलला पर पलक में मन बदल जाए और फिर केकरा साथे केकर मेल। कहा एक गवार लड़की अब तू देखम तोहर बाबू पाग, अब तोरा अपना फिर अपने करे पड़ता। मुरली बड़ा और तोरा गाँव में बुलाओ कि हमारा क्या मतलब है? मुरली के ब्याह शादी ना भेले, अब हो भी जाए तो क्या फर्क पड़े। ऐसा मामला में भलमन साहब काम ना करे मैया, तो मुरली के ना छोड़ो, यही आके फैसला होगा। बोला बोला यही। फुस का बतिया रहा है लाला बाबू? कुछ ना, यही कहते रही धर्म की जय हो तो। अच्छा तू कहे था कि धर्म के जय हो तो याद रखिए, धर्मे के जय हो तो। हाँ जय गोपाल जी, जय गोपाल जी। आओ बैठ। अरे कमले, हाँ जय गोपाल जी। नमस्ते नमस्ते। नमस्कार बुलाकी लाल जी, नमस्कार। ये हमारे बहनोई हरिराम प्रसाद और इनकर बेटी चंद्रा। हम थोड़ा देखते मात्र समझ गए अच्छा आदमी है। चल चल चल। पूर्व पश्चिम से। नयन लाभ सब सादर लेही, जाइन वर्णि मनोहर जोड़ी। जो उपमा कछु कहूँ सो थोरी, राम सिया सुंदर परिछाही, जगमगाही मणि खंभनि माही। मनहु मदन रति धरि बहुरूपा, देखहि राम विवाह अनूपा। भैया, आज के सुबह में तो रो काहे रहे हैं? आज तो तोर ब्याह होवेला हलो बेटा। छोट मोट तो का सोच रहे भैया, तोर एक बेटा के ब्याह होवेला हलो से तो हो गेलो। लेकिन तू हमार चिंता मत कर भैया, हर पेड़ में का फूल फूला है, फल लगा है। बड़का भैया आज घरे हती, काहे काट कुदाम न गेलै ना, अपन कठरिया में सुतल हती। का होलै? तोनी अपन काम कर, हम देख ले आवे। चिंता मत कर भैया, तबीयत ठीक है। ताई से सुतल काहे हो? काट कुदाम न गेले? ऐसे ही जरा आराम कराई थी। मुरली तो आजकल वहाँ के काम काज ठीक से देख ही रहे हैं, ऐसे सोच ले हम बीच बीच ना जाए, उधर ही अपना जवाब दे ही जाते समझे। बेस सोचने, लेकिन तू का बैठल रही? ले बैठल कैसे रही, और काम ना है का? ये का कुछ देर बाद बाहर जाए ले, गंगा किनारे जमीन वा खरीद ली, ओकरा देखे। तब ठीक हो। देखी तो मैया, इचड़वा ठीक कुटैले है ना? लाओ तो हम देखियो। खूब बढ़िया होले है। कमला तो आजकल बड़ी काम करे लगलो मैया। सुन ले मैया, तू तो हमरा कम को नहीं कहा। तो मैया आज काम से लौटते वक्त हम माधोपुर होते ही। माधोपुर का है? वहाँ के चमारी ठाकुर से भेंट कर गई, कमला खातिर एगो सुंदर बर धोने लग कह गई। न करा। अरे चंद्रा। अच्छा तो पहचान गए? मैं तो समझी थी कि शादी के बाद आप मुझे एकदम भूल गए। हाँ, भूलना भी चाहिए। नई दुल्हन, सुंदर मुखड़ा। क्यों? तुम मुझे गलत समझ रही हो चंद्रा, मैं तुम्हारी बात दिन रात सोचता रहता हूँ। झूठे महाराज। सच कह रहा हूँ चंद्रा, अचानक न जाने ये क्या हो गया, जैसे तूफान आ गया हो और मेरा सब कुछ। लेकिन मुरली, बुजुर्गों ने कहा है ऐसी लच्छेदार बातें इस तरह करने में मजा नहीं। माफ करना चंद्रा, अभी बाहर आता हूँ। बाहर आओगे मेरे साथ? हिम्मत पड़ेगी? अगर तुम सामने हो तो मैं सब कुछ करने को तैयार हूँ चंद्रा। अच्छा जी। भैया कहा जाने देख। परमा, परमा, अरे किवाड़ी बंद काहे के लिए है? कुछ न मैया, दुहाई हो, दिख मत कर। समझ में ना आई। भैया, भैया आयल तू का? आज बड़ी गुस्साइल हम। का होले ये जाने ही? हम का जाने? न जाने है। ठीक कह दे तू। हम तू न जाने है का होले है। और तू का कहता भैया? का कहती है? अभी भी भोले बने थे। परमा भैया, भैया तुम्हारे बात तो जरा पकड़ समझ नहीं पूछ ले। भैया तू का? जी भैया, जी भैया, भैया बाजी। का होले बताओ, हमरा साफ बताओ। न न बताइयो, न बता सकियो। सुन लो तो अपनो जाकर बेटा से पूछ ले। परमा का होलो रे मुरली? काहे परमा तोरा मरल कौरे? का कहले हल तू? का कैली हल से तू सुनमे सुनमे कि तोर तोरुआ बेटा के हमरा पर कौन बात के गुस्सा हो? बीए पास करके काहे कि ऊ चकरा से ब्याह करना चाहल का ओकरा से हम ब्याह कर लेली। काहे कि सब संपत्ति में आधा के हिस्सेदार हम हुई। सच कहे मुरली। अच्छा तो तू समझ रहे हैं कि हम झूठ बोल रही है? हाँ हाँ हाँ, से तो तू समझवे कर में। तू हमरा से माँ ऐसा बर्ताव कैले कब? यही से हमर कोई गुण तोरा ना सुझो, हमर कोई बात पर विश्वास न करे मुरली। यही से ना तनी सुन बात पर बाबूजी हमरा त्याग दिल का और तू चुप रह ले। और आज भी तो राग के सामने इतना बात हो गए लेकिन तोर मुंह से बकार न निकल लो। अब हम ना सह सकेंगे। का कर में? का करबो, का करबो? हम आज अभी यही घर छोड़ के चल जेबो। माथा गर्म मत कर। बड़ भाई से मार खाला में छोट भाई के बेइज्जती न है। हमर कोई भाई नहीं मुरली। हमर कोई माए भी न है। छोटका बउआ खाली जन्म दे देना से कोई माए न कहा है। बिंदु, बिंदु तू तैयार हो जा, हमने अभी घर छोड़ के चल जाए। चल। पागल हो गया छोटका बउआ। तू चुप रह। का सोचे था? अच्छा तो तू न जाए सोचा है, ठीक हो रहा बंदोता के पास। चुप रहा, चुप रहा। हम तो गोड़ पड़ती हूँ, अब और उनका अपमान मत करा। चला, कहाँ चला? दुल्हन, दुल्हन मत रोका मैया, हम अपन पति के साथ जा रहे लिए। तो है नहीं, सब नीमक हराम है, हम खुद उठा ले। बिंदु, बिंदु, बिंदु पीछे मत देखे। बाबूजी, बाबूजी। भैया वो कहीं जा रहे थे ना, रोकी ना भैया, वो सब चल गए तू। भैया तू निष्ठुर है, तोरे में माया ममता तनिको ना हो। तू कैसन माँ है कि अपन बेटा के विश्वास न केले। सास बेरिया में लक्ष्मी समेत उनका घर से निकाल देले, दूसरा का खातिर अपन के त्याग देले। तू हमरा न पढ़ाई सिखा में, हम जाने ही केकरा पे विश्वास करे के चाहिए। परमानंद, परमानंद सब बात आपने काहे ना कहल कहीं सुन ले। वो हमर और बिंदु के दिल दुखावे ना चाह नहीं, वो ना कहना चाह रहा कि तोर अपन भाई उस कल मुही छोड़ी के फंदा में फंस गए। अरे करम जरूर ऐसन के पूत बिया के हमारे कहावेला ना चाह नहीं। हम सपूत चाहे सपूत, तोर भाई चल गए तो तू लोहर छोड़ हमसे, चाहे तो तू निकल जाओ, दूर हो जाओ। तो तेरे बेटा हम अपना बेटा बेटी भैया, हम सब बात ना जाने हली, से मन छोटा हो गए। हमरा माफ कर दे भैया, माफ कर दे। का होले कमला काहे रोई थी भैया? अजोता चाचा, छोटका बउआ दुल्हन बेटी के साथ घर छोड़ के चल गए। से कहा कहाँ गेले? दुल्हन के तो पाँव भारी है। ऐसा हालत में हम जाए लौटा लावे ना। काहे मैया, तो हमरे दोष है। अगर तू ओकरा अपना भाई समझे, हमरा अपना माई समझे, तो मत जो। धीरज रख, अन्याय का पीठ ना पहुंच। में ओखने की भलाई है, में ओखने की भलाई है। भैया, भैया। अगर ऐसा न करब तो अपन सब जायदाद से हाथ धोवे पड़तो। अब तो सिवाय इस मुकदमे के और कोई रास्ता भी नहीं है। लेकिन बाबूजी तो सब कुछ भैया के। अरे भैया भैया भैया, तोरा कचहरी में साबित करे के हो तो कि वो वसीयत नामा जाली है। हम अच्छा से अच्छा वकील ठीक कर दे। लेकिन वकील के फीस, कोर्ट फीस, हमरा पास तो। सेठ दयाराम से रुपया ले ला। सेठ दयाराम हमरा कैसे रुपया देता? वो तो भैया के। अरे भाई भैया बन के ले ला, परमानंद के सही चाली। अरे मुरली, तुम तो अपना ही रुपया ले रहे हो। जो तोरा सब कुछ लूट लेलक, ओकरा सबक सिखावे में कोई अधर्म ना है बबुआ। सुनो मुरली। सुना बेटा। कहलो ना बात रुक काहे गेला? लगलो कि जिससे भूत देख लेला, बाकी हम भूत नहीं। चुटी काट के देखा, चुटी काट के देखा लाला बाबू, तोर बनो ही हो। बोला ना का बात थी? कुछ ना, ऐसी हमने आपस में मजाक करे थे। तो कोई जड़ हिलावे के बात हो रहा है। न तो तोहनी के मुँह ऐसे करिया करिया काहे लगे तो, काहे लगे था? हरिराम जी, जमुना बुलावे था। जमुना? हाँ। आवई जी, आवई। मुरली, पैमाना और टिकट लेके हम आवई थी। ओकरा पर तू ठीक से कार्रवाई कर दिया, बाकी सब हम देख ले। अच्छा। कहाँ जा रहे हैं आप? क्यों? मैं आपके लिए खाना पका रही हूँ। लेकिन बैठो बैठो। ठीक है सेठ जी। अच्छा तब हम चले थी। अच्छा, तो जरा परमानंद बाबू से हमार नमस्ते जरूर कह दिया। अच्छा अच्छा कह दे। अच्छा, जय राम जी। जय राम जी। खाओ। अब तो अच्छा खा लो। हाँ। मैया, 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 तू रो रहे ले? दुल्हन बेटी के बारे में सोचे धली, ही वक्त ओकरा नीमन खाए पिए के चाहे धली, कहाँ जाने कैसे। मत रो भैया, मत रो, हम ओकरे के लौटा लेबो। हम जा रहे हैं। खबरदार, रोबिए के मतलब ये ना कि हम हार मान जाए। तो फिर का करमे? एक काम कर, खिलावन के बुलाओ, कुछ मिठाई दे ही जिसे नुका के दुल्हन के दे आई थे। अच्छा भैया, एक काम और करे, खिलावन के बोल देवे वहीं रहते, दुल्हन अकेले है ना। ये तो ठीक सोच ले, सही कर। अच्छा दुल्हन जी, पटना में एगो सर्कस लगल हले, ओकर जोकरवा के हंसी हमरा बड़ा बढ़िया लगलो हल। तनी सुनबा हो कैसे हंसा हले? बिंदु, बिंदु। छोटा मालिक, तो वहाँ अच्छा ना लगा हल, यही से माँ जी से कह के यहाँ चले ले। हमरा माफ कर दो छोटा मालिक, हमरा माफ कर दो। मुरली, ए मुरली, आवा आवा बाबा। ये 3000 रुपया है, सेठ दयाराम के यहाँ से ले ली भाई। कोई शक सुबह हम कोई बच्चा ही हमरा पर शक करता है। सुनो, तू आज साथ चल जा, है? हम वर्मा साहब से सब बात ठीक कर दिली है। अरे सुरेश वर्मा वकील जी, अच्छा। तो तू जाके कल के कल मुकदमा फाइल करके फौरन चलो जी, अच्छा। फिर हम सब देख लेंगे। मुरली, मुरली। मैया, सदा सुहागन रहा। तू? हम ना आई थी हल, लेकिन तोहनी के बात जान के आवे पड़ल। तू का परमा पर मुकदमा दायर कर ले ही? हाँ। बेटा ऐसा काम मत कर, ये धर्म हो। हम कही थी पर मत और हक ना मारता हो। हम तो राय ना चाहिए। मुरली बचपना मत कर, दुल्हन के लेके घर चल, दूसरा के कहला पर लाठी मत भांज। एकरा से जगह ही होत, कुछ फायदा ना। तू का हमरा डरावे अइले है? मुरली, हम खूब जाने ही कि तू केकर भलाई खातिर हमरा पास अइले, लेकिन तू कान खोल के सुन ले मैया, हम कोर्ट कचहरी करिए की बात के निपटारा करबो, तोरा कहे से पीछे ना हटबो। हाँ, यही तोरा आखिरी फैसला हो? हाँ। तू हार जाने, अधर्म के जया कभी ना होल के। वो तो हम लड़कइये से जाना ही कि तू हमरा टेढ़ नजर से देखा है, लेकिन हमरा तो कोई बात के परवाह न है। कन्या, हम जा रही हैं। मैया, सुना, मैया के लौटे ले आवा, कहून कि तू ये मुकदमा ना कर पा, हम तोर गोड़ पड़ाई ही। छोड़ दे बिंदु, हमरा का करे के चाहिए हम खूब जाने। छोटे मालिक गुस्सा मत, बाकी मुकदमा कल ठीक ना हो। का बोल ले? हजार हथुन, बाकी माए भाई ना ना तोरे ना। तू नौकर है और नौकर नहीं है। खबरदार कभी ऐसा बोले के कोशिश कर ले। सब ठीक हो जातो दुल्हन जी, हम सच कर रहे हैं। वो जोकरवा के हंसिया सुनबो दुल्हन जी। मत हंसो खिलाओ, मत हंसो। माफ कर दिया तुझे, और ना हंसाई, और ना हंसाई, और ना हंसाई तुझे, और ना ना। अपने ही परमानंद प्रसाद ये। हाँ, काहे ला? इस सम्मान है, यहाँ पर दस्तखत करके ले ली। अच्छा जाई। ना ना कॉल बुआ केकर संबंध है? मैया मैया ई देख समन आयल है। मुरली हमरा पर मुकदमा दायर कैलक है, कहे कि बाबूजी के जाली दस्तखत बना के हम ओकर हक छीन लेली है। जैसन ओकर स्वभाव है वैसन करलक। ना ना ऐसा ना हो सके, ये तो पागलपन है। हमार दुश्मन है कि हम ओकरा पर मुकदमा दायर करी। हम चाहिए समझा बुझा के। परमा हम तोरा कितना मत कहली हम ओकरा ही मत जियो। लेकिन काहे काहे ना जाइबो, मुकदमा होए से लोग हंसन के ना। हंसेला बाकी ही का। हम तोरा बात कभी ना सुनबो। मोह माया त्याग के तू अपन करेजा पत्थर कर ले ले। हम जाइबे करबो। ना ऊ करम जरुआ के मनावे जाई थे ना, जो मुकदमा बंद करवाओ, लेकिन लौटते में हमर मन मुंह देख में। मैया मैया का कहले मैया, ये तू का कहले? अपन कोस के कर्जा चुकावी थी बेटा, कर्जा चुकावी थी। चंद्रा, वे चंद्रा। क्या है मामा? मुरली ना लो आते ही होंगे। सुन ले चंद्रा, मुरली के बच्चा हो फिक्र बढ़ा। बच्चा हो से आदमी के मेहरारू के तरफ खिंचाव ज्यादा हो जाए। कहाँ जाए? एगो चैरिटी शो में। तू गई हूँ? हाँ। और चंद्रा नाचते? तो हम चलबो तोरा साथे। का कही था? तू कहीं जाए के हालत में ना है। हम जाइबे करबे। बिंदु तू न जा सका है। हम जरूर जाइबो, काहे कि चंद्र तोर साथ जाइबो। तोरा ख्याल करे से हम डर जाइबो, समझा? हम कुछ न बोली माने मुंह में बकारे ना है। हम गंवार ही माने भला बुरा भी न समझ सके। बिंदु तू का कहे चाहे था? यही कि नाच गाना के बहाने चंद्र साथ गुलछरा उड़ावा, हमारे साथ नाच करा, ये और हम बर्दाश्त न कर सके। का करबा तू? का करबा तो देखबा देखबा। ला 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 ला। बस कर, हम वचन देती हो कि चंद्रा के लेके न जाबे। हमरा पेट में तोर बच्चा है, हमरा छू के बोला। तोरा छू के बोले थी, लेकिन आज कम से कम हमरा जाए, हम अकेली जाए। अच्छा जाए थी, भोरे लौट। भगवान हमरा शक्ति दा, हमरा शक्ति दा भगवान। तू? हाँ मैं, जिसके नाम से भी तुम जलती। सर पटक कर बच्चे की कसम दिलाकर जिसके हाथ से अपने पति को बचाने की कोशिश कर रही। जे केली है ठीक केली है, तो मैं भी ठीक ही कह रही हूँ कि मुरली तुम्हें प्यार नहीं करता, तुम उसकी जिंदगी में कोई सहायता नहीं कर सकती। हम कर सकब कि ना, एक रला तोरा माथे में पीरा काहे हो। हम उनकर स्त्री और हमारे पति, इतने हम जाने ही बस। ये मुरली की बदकिस्मती है कि तुम उसकी पत्नी हो। मैं अपनी बातें मुरली से मनवा कर ही दम लेती, अगर तुम्हारी ये हालत ना होती। अगर तुम्हें इतने ही ख्याल हो तो ये तो जा, हमारी जान छोड़ा। सुन लो, मुरली मुझसे प्यार करता है। जी हाँ मुझसे। अगर कभी वो तुम्हें प्यार करता है तो मुझे ही याद करते। यही नहीं, ये जो तुम्हारे पेट में बच्चा पल रहा है ना, ये भी मेरे और मुरली के प्रेम का सबूत है। बच्चा पैदा होने पर देख लेना, उसका चेहरा मुझसे मिलेगा, तुमसे नहीं। अगर ऐसा भूल तो हम अपन बच्चा के गला घोट दे, तोर पापी परछाई ओकरा पर ना पड़े दे, ओकरा बर्बाद कर दे, खत्म कर दे। बिंदु बिंदु ना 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 कब कोला कोला मुन्नू बाबू। मैया देखी तो कैसन हंसी था। मैया एकर मुठान केकरा पे गली है? बिल्कुल तोरे पर, आँख नाक ठुड्डी। चंदन लेबो हे बबुआ। बबुआ के बधैया, कंगन लेबो हे बबुआ के बधैया, कंगन लेबो हे बबुआ के बधैया। बहुत दिनन से आशा लगौली, बहुत दिनन से आशा लगौली, आशा लगा के हम पास में ऐली। जन्म लेलन आज मोरा कुंवर कन्हैया, जन्म लेलन आज मोरा कुंवर कन्हैया। खाए के मिली आज हमरा के मिठैया, कंगन लेबो हे बबुआ के बधैया, कंगन लेबो। बबुआ के दादी दुआरी तू खोल, बबुआ के दादी दुआरी तू खोल, तनी मुखहू से बोल करी ले मेल जोल। लुटा दे तू आज दादी कोसल रुपैया, लुटा दे तू आज दादी कोसल रुपैया, लुटा दे तू आज दादी गाड़ल रुपैया, कंगन लेबो हे बबुआ के बधैया, कंगन लेबो। बबुआ के नानी के हसुली ले बाजू ले, बबुआ के नानी के हसुली ले बाजू ले, कंगना ले करधन ले पहुँची ले टीका। पेन्हा देब आज जाके अपन में हरिया, पेन्हा देब आज जाके अपन में हरिया। निहाल होए जाए देखे के मोरी अखियां, कंगन लेबो हे बबुआ के बधैया, कंगन लेबो। गैया के दूध खाके बाबू रे खूब मोटा के, गैया के दूध खाके बाबू रे खूब मोटा के, बाबू रे खूब मोटा के, पुआ ऐसन गाल फुला के, हड़िया ऐसन पेट बढ़ा के, खुरपी ऐसन दांत दिखा के। हम ससुराल जाके अखियन से भाव बता के, लोग टका टक ताके, मोर ससुरा के कमर लचका के, नाचब ताता थैया, कमर लचका के नाचब ताता थैया। मेहरिया के संगवा में दे गल बहिया, कंगन लेबो हे बबुआ के बधैया, कंगन लेबो। ढोलक के जोर से भैया, ढोलक के जोर से भैया, ढोलक के जोर से भैया, ढोलक के जोर से भैया। दुना दिन दिन दुना दिन तिना तिन तिन तिना तिन, भैया रे ताला टूटे, कमर को खूब नचा के, छमा छम छमा छम छमा छम छम छमा छम, छमा छम झमा झम झमा झम झमा झम। झम नची ले बबुआ के भलैया, झमा झम नची ले बबुआ के भलैया, कंगन लेबो हे बबुआ के बधैया, कंगन लेबो हे बबुआ के बधैया, कंगन लेबो। भैया हमर बबुआ, भैया परमा आ गए। ठीक, रात भर बैठ के ध्यान करी, भगवान से विनती करे थली कि परमा जल्दी आ जाए। काहे का हो रही है? मुरली और बिंदु में राते महामार झगड़ा हो। झगड़ा काहे? वही डायनी निकोड़ी के पतिया में आके बबुआ के चुरा के ले गया मुरली। बबुआ के चुरा के? अब हमरा से पूछ मत पूछ बेटा, लगा वो के माथा फोड़ के मार जाए। बड़का मालिक, माता जी ओखनी ना होथुन, मिलिए ना रहथुन है। के ना मिल रहल तू है? छोटकी दुल्हन और ननका। छोटकी कहा दुल्हन बबुआ के ले गई? ले गलथिन की ना कुछ मालूम ना हो। यहाँ तो ना ना आलथुन है। नाता तो फिर गेले कहाँ? तू घबरो मत भैया, हम जाए खो जाए। हमू चाही खोजे। हे भगवान, तू ही रक्षा करिया सबको। सुखवे नरियर वे बोझले मोरे नैया, सुखवे नरियर वे बोझले मोरे नैया, के नैया पार उतारे हैं मैं बन जारिन राम के, सीता जो है बात मैं बन जारिन राम के, सीता जो है बात। राम बोझवैया कृष्ण खेवैया, राम बोझवैया कृष्ण खेवैया, हरे कृष्ण पार उतारे हैं राम के, सीता जो है बात राम के, सीता जो। छोटकी फौजी, ए छोटकी फौजी, भगवान हमरा बच्चा के रक्षा करिए। दुल्हन, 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 चलो घरे चलो। भैया, बिंदु और नंद का मिल के रहो। कहाँ कहाँ बाबू? के नहीं हमरा मत रो दुल्हन, धीरज रख, भगवान में विश्वास रख। मुरली हमरा पर मुकदमा कैलक है, भाई भाई के झगड़ा है, पता नहीं के कर हार के कर जीत। मगर हम तोरा ये कह रही हो कि मुरली एक न एक दिन लौट आए तो तोरा से माफी मांगता हूँ। महामाया देवी हाजिर हो, महामाया देवी। वसीयतनामा उनके मरे के एक दिन पहले स्वर्गवासी वकील लक्ष्मी नारायण बाबू के सामने होले हल, हम उन्हें पर हली। इन सारी बातों पर गौर करते हुए मुरली प्रसाद का अभियोग गलत साबित हुआ। मैं इस केस को डिसमिस करता हूँ। कैसा हारला कि ना? बुलाकी लाल जी, बुलाकी लाल जी, दयाराम जी, बैठा बैठा बैठा। आज एक तोरे पास एलियो है। उस दिन जब परमानंद बाबू के दस्खत बना के 5000 रुपया ले लहल, से अब लौटा दे। सेठ जी तो हमरा से मजाक करी था। परमा बाबू 5000 रुपया तोरा से लेके तो और मांगे थे तू हमरा पे मजाक में तो कुछ है, लेकिन कानून बोला हो कि तू भी ओकर जिम्मेवार है। उ कैसे से काहे तू जे है नोटवा हमरा पास ले लहल, ओकरा पर परमानंद जी के दस्खत न हलो, कोई और के हलो, मने जाली हो तो। मगर सेठ जी हमरा फसावे में खुद फसाद में फंस जाए। हम तो तोरा घर गेलियो ना हल, न गेल हल, हमरा पास तू न गेल कभी नहीं। आज तो 1 साल के बाद तोरा से मुलाकात हुई थे। अच्छा समझ गेली, तब हम चले ही, लेकिन ये कहले जाती हो कि हम हिये ना रुकबो। ना ना सेठ जी, यहाँ रुके के कौन जरूरत है, घर जा, खूब तेजी से जा, पूरी कचौरी खा, 5000 रुपया लिए के। दयाराम जी के 5 जो कैली है तोरे भले है ना। तू ही हमरा पे पाप करवैला है। और तू याद रखिए बुलाकी बाबू, अगर हम एकरा में फंस लियो तो तू ना बचबे। हाँ। ए मुरली बाबू, हमरा कुछ ना हो, कुछ ना। हम तो धील देके तिलंगी काता ही हो, बस खाता। बोलो ना, साध मेट न गेलो हमर रानी बेटी। अब तो मुरली जेल जेतो, बुलाकी जेल जेतो, ओकरा साथे तू चक्की पिसने का। सुन बेटा, अभी भी बखत हो, कल हम शहर लौट जाए, तू सामान सरिया ले। तोर मेम साहिबी और खुद सरी बहुत देखियो, सब चीज कही थी कर। कुल कितना पूरा हो लाई? 4 गो और 8 गो गंगा किनारे वाला खेतवा से। नमस्कार परमानंद जी। अरे दयाराम जी, आओ आओ बैठो। अरे दरबारिया भैया, आदर सत्कार तो बाद में होते रहते, पहले हमर चिंता तो दूर कराया आज। हमार दस्तखत ना हो। हम ठीक है सोचा है, लेकिन तोरा पर पूरा विश्वास है, यही से दस्तखत देख के बुलाकी लाल के रुपया दे देली। फिर जब एक दिन खाता उल्टे थली तब पता चलल कि दस्तखत जाली है, तोर भाई मुरली के करतूत। अच्छा हम चले हैं। त एकरा बारे में का करबो? मुरली और बुलाकी के नामे नालिश। तक ऐसे रुपया वसूल कर सकबा? ना, लेकिन जेल तो भेजवा सकबे। ठीक है, भेजवाओ जेल, ओकरा सजा मिलना जरूरी है। अच्छा नमस्ते। दयाराम जी, दयाराम जी, दयाराम जी, दयाराम जी। वो खर्चा हम ही चुकाएंगे। लेकिन ये दस्तखत तो तोहर न हो। वो हैंड नोट में हमरे दस्तखत है। तो सब चुकता हो गया ना दयाराम जी? हाँ भाई, तोरी ईमानदारी हम कभी न भूल सके। अच्छा अब हम चले ही। जय राम जी के। राम राम वकील साहब। राम। वकील साहब, वो नयका वसीयतनामा वगैरह हमरा आज ही चाहली। हाँ भाई, मैंने सब इंतजाम कर दिया है, आज ही मिल जाएगा। परमानंद बाबू, अपने हरिराम। हाँ हाँ, हरिराम प्रसाद, चंद्रा के बाप, जे तुहर भाई के भेजा चुरबुराई से चिवावे के कोशिश में लगल। का बात है, अपने तो हाफ कह रही है। अपनी न हो, दम उखड़े तो, दम उखड़े तो। मामला कितना टेढ़ा है से अब पता चले थे। वो सब न हो, वो सब के हमर बेटी और तुहर भाई दोनों गायब, एक के साथे भाग गए। हाँ। देख, कुछ देर पहले तक ओखनी ही हलो, बस अभी ये भागलो है। तो अब का कल जाए? बोला का कल जाए? हम तुरंत जा रहे हैं, वो सब कभी ना भाग सके। कहते हैं कि तू ठहर जाओ बदमाश, ठहर जाओ ना तो बड़ा बुरा होता। ठहर मुरली, ठहर जाओ, तो डैनी के लेके भाग रहे हैं। नाम बढ़ाना चाहे। चल चल चल। चंद्रा, मुरली कहाँ? उनके भाई पकड़ कर ले गए। अच्छा, तो तोर का हो तो चंद्रा? तोर माय के मरला से हमार माथा ठीक न रहा है ना, लेकिन तैयो तोरा हम खबरदार करते रही। लेकिन तू का बन सके बोल तो? अरे तू कौन देश के लड़की है, हिंदुस्तान के कि कोई दूसरा देश के? बाबूजी खबरदार, आंख मत दिखाओ। हमरा पागल समझ के बहुत हंस ले, लेकिन अब ना, अब ना। हम चली सफर में, समझ ले कि हमार औरत नहीं, बेटी नहीं, दुनिया में कोई नहीं। चल भाई गाड़ीवान, चल। बाबूजी, बाबूजी हमको भी साथ ले चलिए। पागल बाप के साथ जाए में लाज तो न लगता। हमरा साथ रह के अब नाच गाना में न रह सकमे, सुख भोग विलास के परछाई भी न छू सकमे। ना ना, तू ना सह सकमे। बाबूजी मैंने सब कुछ पा लिया, अब मुझे कुछ नहीं चाहिए। तब चल बेटा, गरीब बाप के नेक बेटी बनने की कोशिश कर। चल। मैया, ले मैया, यह तुम तो कुलदीपक बेटा, हम लायक भाई, वो डैनी के चंगुल से छुड़ैलू है। तोने का कुछ मत कह मैया, मार मार के का दिमाग ठिकाने लगा दी है। ले, माफी माफी मांगी माए से, जेकर आंसी से सब पाप कट जाए तो हमरा माफ कर दे मैया, हमरा माफ कर दे मैया, माफ कर दे मैया। माए दया ना करते तथा संतान के कल्याण होते। तोरा माफ ना करब तो केकरा करब? तू ही तो हमार सब कुछ है बेटा। नेक बन, जैसा बाप दादा के नाम रोशन कर। छटकी दे, छटकी दे, ना जल्दी। मुरली, लक्ष्मी से ना, ना। हाँ, माफी मांगनी पड़ती, हमरा माफ कर दे, हम तोरा बहुत दुख दिलियो। तू हमरा पर दोष मत लगाओ। लेकिन मुरली, तोर पराचित अभी पूरा ना खुलो। एकर माथा पर हाथ रख के प्रतिज्ञा कर, जिंदगी में फिर कभी अन्याय अपराध न करने। हाँ, हम प्रतिज्ञा करे थी कि कभी भूल न करब, नेक बनने की कोशिश करब। परमा के अभी न समझ ले, वो तोरा खातिर हर घड़ी त्याग कर रहे है। तकलीफ सही था, हम तोर माए ही, कोई दुश्मन ना। हम कही थी भैया ये बात न है। तो फिर का बात है लई, काहे भागल जाई थले तू? तोरा कौन बात के कमी हो? लक्ष्मी आइसन कन्या, टोहा आइसन बेटा। भैया हम हमरा बुद्धि न है, हम एगो और भयंकर अपराध कर बैठली। कौन अपराध बा? हम उनकर जारी दस्तखत बना के कुछ रुपया ले लेली, भैया के दस्तखत। कभी पकड़ जाती है, यही सोच के भागल जाती है। अब डरे के बात ना है, बड़का बउआ दयारामी के 7 रुपया अदा करके। सच्चो भैया। मौसी जी, परमानंद तोरा एक कागज दिल को है। परमानंद तो खरी नहीं हो। वाह, अभी 2 मिनट तो होलो, रास्ता में हमरा से भेंट होल। कहलक कि अचानक कुछ काम से बाहर जा रही है, ये कागज जरूरी है से मैया के दे दिया, और तोरा नाम एगो चिट्ठी भी हो। का हो बल्कि दुल्हन एक बार संता हो गया। भैया परमा चल गलो, तू जिकरा में सुधर जो वही से सब संपत्ति तोनी के नामे करके हरदम खातिर घर छोड़ के चल गलो। अब ना लौटता हूँ, ले परमा रे। अगर तू ना लौट में तो दुनिया हमरा सुतेली मार दे। हमरा मार रहे दे बेटा, हमरा मार रहे दे परमा रे। भैया, भैया तू घरे लौट चला, भैया तू घरे लौट चला। हमारे कोई घर ना। न, ऐसा मत कह भैया, अगर तू न लौट में तो हम इस दुनिया में अपन मुंह दिखाए लायक न रहे, अपन भूल कभी न सुधार सके भैया, हम भला आदमी कभी न बन सके भैया, तू घरे लौट चला। हम तो सतेला भाई ना ही हो, तो सुख के कांटा। ना ना, तू हमारा बड़ा भाई है भैया, अगर तू वापस न लौट में, सब कुछ वापस न लेने वाला तो मैया ना बच सकता और हम घर छोड़ के चल जाते भैया। हमरा नेक भाई बने के मौका दे भैया, हमरा नेक भाई बने के मौका दे भैया, हमरा नेक भाई बने के मौका दे। हम ना लौटू तो तुरंत नेक बन जाए। तुमने छोड़ के हम स्वर्ग में भी सुख न पा सके भैया। भैया ये तू का करे था? आज हम तोरा फिर से दुल्हनिया से देबो धुत का। जय राम रमा रमनम समनम भवताप भयाकुल पाहि जनम। जय राम रमा रमनम समनम भवताप भयाकुल पाहि जनम। अवधेश सुरेश रमेश विभो शरणागत मांगत पाहि प्रभु, शरणागत मांगत पाहि प्रभु।